बेंगलुरु रे हटहटा ओडिया रेस्तोरां रे ओडिया रे लेखिबारु विरोध तुरंत बोर्ड बाहर न कले फल भोगिबाकु धमक ಪ್ರಿಫರೆನ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿರೋದಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಇದ್ಮೇಲೆ ಕನ್ನಡ ಹಾಕಬೇಕು ಪ್ರಿಫರೆನ್ಸ್ ನಾನು ಬೇಡ ಅಂತ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದೀನಲ್ಲ ಆ ಭಾಷೆ ಬೇಡ ಆಯ್ತು ಇನ್ನೊಂದು ಒಂದ್ ವಾರ 15 ದಿವಸದಲ್ಲಿ ಅಂತ ತೆಗ್ಸಿ ಸರಿ ಸರಿನಾ ಓಕೆ ಸರ್ ಓಕೆ सोशल मीडिया रे निया भली भाइराल होउछि वीडियो जेउथरे ओडिया रेस्तोरां मालिक को तागिद पर तागिद करी चली छंती बेंगलुरु जने स्थानीय बासिंदा युवक खोलाखोली धमक देउछंती ओडिया रे नेम प्लेट काहे कि लिखिछ किए कहला लिखिबाकू कर्नाटक रे रही ओडिया प्रेम काहे कि एमिति केते कोन बिचारा रेस्तोरां मालिक बाध्य होई स्थानीय युवक को देउछंती सफाई ಹೋಟ್ಲವರ ನೀವು ಹೋಟ್ಲ ಏನ್ ಸರ್ ಇದು ಒರಿಸ್ಸಾ ಸ್ಟೈಲ್ ಸರ್ ಅದು ಇದಾಕಿದ್ರಲ್ಲ ಬೋರ್ಡು ಅದು ಯಾವ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಸರ್ ಅದು ಯಾವ ಭಾಷೆ ಅದು ಒರಿಸ್ಸಾದು ಸರ್ ಒರಿಸ್ಸಾದವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಅರ್ಥ ಆಗ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಅದೊಂದು ಹಾಕೊಂಡಿದೀನಿ ಸರಿ ಸರಿನಾ ಸರಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲೇ ವಾಸಿ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಫಸ್ಟ್ ಪ್ರಯಾರಿಟಿ ಕನ್ನಡಗೆನೆ ಕೊಟ್ಟರು ಹೌದು ಸರ್ ನನಗೆ ಅರ್ಥ ಆಯ್ತು ಒರಿಸ್ಸಾ ಅವ್ರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಗ್ಲಿ ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ಒರಿಸ್ಸಾ ಹಾಕಿದ್ರಲ್ಲ ಈಗ ಇನ್ನೊಬ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ ತೆಲುಗು ಅವ್ರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಗ್ಲಿ ಅಂತ ನಾನು ತೆಲುಗು ಹಾಕಿದೀನಿ ತಮಿಳ್ ಅವ್ರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಯ್ತು ತಮಿಳು ಒರಿಸ್ಸಾ ಎಲ್ಲಾ ಭಾಷೆ ಇವಾಗ ಬೇರೆ ಸ್ಟೇಟ್ ಅಲ್ಲಿ ನೋಡಿದೀರಾ ನೀವು ಬೇರೆ ಸ್ಟೇಟ್ ಅಲ್ಲಿ ನೋಡಿದೀರಾ बेंगलुरु दोडागोबी स्थित बिले शिवालय अंचल में रही डिलीशियस पखाला रेस्टोरेंट यार मालिक होउछंती दुर्योधन मिश्र बेंगलुरु विभिन्न जगार चारिटी दुकान रही 2 दशंधि धरी चली व्यवसाय जेहेतु बहु दिन धरी से बेंगलुरु अच्छी तेणु रेस्तोरां रे प्रथम भाषा भावे से कन्नड़ रे नामफलक लिखिछंती एकथा से स्थानीय युवक को भी बुझेबाकू बारंबार चेष्टा करिछंती हेले बुझिबाकू नाराज संपृक्त युवक बरम रेस्तोरां रु ओडिया ना हटेइबाकू धमक भी देउछंती बाध्य होई ओडिया नामफलक हटाइछंती दुर्योधन ಜಾಸ್ತಿ ಇರೋದು 90% ಒರಿಸ್ಸಾ ಫುಡ್ ಸರಿನಾ ಅದಕ್ಕಾಗಿ ಅಂತದ ಅದನ್ನ ನೀವು ಏನಂತ ಹಾಕ್ತೀರ ಅಂದ್ರೆ ಒರಿಸ್ಸಾ ಫುಡ್ ಮಾತ್ರ ಸಿಗುತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಅನ್ಬಿಟ್ಟು ಕನ್ನಡದಲ್ಲೇ ಹಾಕಿ ಫಸ್ಟ್ ದೊಡ್ಡದಾಗಿ ಪ್ರಿಫರೆನ್ಸ್ ಕೊಟ್ಟು ಹಾಕೊಂಡಿದೀನಿ ಅಂತ ನಮ್ ಕನ್ನಡದವ್ರು ಅಂತ ಹೇಳ್ದೆ ಅಲ್ವಲ್ಲ ಸರ್ ಸರಿ ಪ್ರಿಫರೆನ್ಸ್ ಕೊಟ್ಟಿರೋದಲ್ಲ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಇದ್ಮೇಲೆ ಕನ್ನಡ ಹಾಕ್ಬೇಕು ಪ್ರಿಫರೆನ್ಸ್ ನಾನು ಬೇಡ ಅಂತ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದೀನಲ್ಲ ಆ ಭಾಷೆ ಬೇಡ ಆಯ್ತು ಇನ್ನೊಂದು ಒಂದ್ ವಾರ 15 ದಿವಸದಲ್ಲಿ ಅಂತ ತೆಗ್ಸಿ ಸರಿ ಸರಿನಾ ಓಕೆ ಸರ್ ಓಕೆ भाषा को नहीं भाइराल होउथबा वीडियो एवं नुआ विवाद सृष्टि करिछि इंस्टाग्राम रे पोस्ट ए वीडियो रो कमेंट बॉक्स रे चलिछि जोरदार वितर्क प्रश्न उठुछि प्रथमे कन्नड़ परे इंग्राजी एवं सविशेष रे ओडिया भाषा रे नेम प्लेट लिखि कोन भूल करिछंती ओडिया जनक कर्नाटक रे बहु ओडिया दीर्घ वर्ष धरि बसवास करुथबा बेले व्यवसाय और शिक्षा क्षेत्र रे सुनाम अर्जन करिछंती एभली स्थिति रे लोकंक मध्य रे भाषा को नहीं एभली मानसिकता कोन पाई पेट पोषिबाकू किए कण अन्य राज्य रे व्यवसाय करि परिबेनी आमे एक बोलाउथबा भारत रे भाषा को नहीं एभली तारतम्य काईकि लोकंक मध्य रे केबे दूर हेबो एभली भाषागत व आंचलिक विभेद से जन ओडिया से जन भारतीय भारतर जेकोसी राज्य रे जेकोसी भाषा से व्यवहार करि परिबो एते कोन संदेह करबा नै तेणु करी जदि या हेछि ताले गुरुतर अपराध कथा जदि एमको के विरोध करूथांती बा सरकारी कोन एक्शन नउथांती बेंगलोर रे ताले ओडिशा राज्य निहाती भाबरे एको प्रतिवाद करबा निहाती आवश्यकता अछि ब्यूरो रिपोर्ट ओटीवी।